धन चाहिए है, धन के सिवाय कुछ ना चाहिए। इज्जत कोना चाहिए, काम कोना चाहिए कि काम आली बहू आ रही है, इज्जतदार आ रही है, तेरी इज्जत करण लाग रही है, दो टेम तेरे पैर दबाण लाग रही है, या चीज कोना चाहिए ताई? उसके आड़े लगाओ, उनका तो कोई समाधान कोन्या। तू तो डट जा, मैं बात करण लाग रहा हूँ। सरपंच बनना जरूरी है। रोटी बन गई माँ? हाँ बेटा, बांध तो यो ही काम रह गया, तेरे लत्ते धोणे, तेरे जूते धोणे, तेरी रोटी। ओ, राबड़ी ये न्यू कहण लागी, मन्नै दांदां तै खाया करो, पीण की जरूरत कोन्या। तो मैं ठीक कहूँ, इसमें के गलत कह दी? और मैं ना करती हूँ काम, जब तो थम कहते भी सुथरे लागो, बिना ही बात सुनाण लाग रहे हो। उसके आड़े लगाओ, उनका तो कोई समाधान कोन्या। तू तो डट जा, मैं बात करण लाग रहा हूँ। सरपंच बनना जरूरी है। रोटी बन गई माँ? हाँ बेटा, बांध तो यो ही काम रह गया, तेरे लत्ते धोणे, तेरे जूते धोणे, तेरी रोटी बनाणी, बारी काढ़णी, और भाई पोछा मारणा। सांझ नै सुण लूंगा के सारी बात, ये कॉलेज में लेट हो है। एक बात बता बेटा, तैं इब गाभरू हो गया, अर मन्नै भी बड़े न्यू सपने देख राखे, मेरे बेटे नै ब्याह द्यूं, मेरा इस काम तै पैंडा छूट जा, चूल्हा चौका तै, गरम गरम बहू का हाथ की मैं भी रोटी खा ल्यूं। ये फेर शुरू होगी माँ सवेरे सवेरे। एक बात बताऊं तन्नै, देख वो टींगर तेरे तै छोटा सै परवीन, हैं? ब्याह भी करवा लिया, अर देख ले बहू भी आगी, हर बात लगावै सै उसकी माँ ही भाई। वो नौकरी लाग रहा माँ, मैं नौकरी लाग जा, पायां पै खड़ा जा, मैं भी करा लूँ, नाटूंगे मैं। इब तू औरां के पायां पै खड़्या सै। या तो मजाक करे था, नौकरी कहूँ कमाऊंगा ना, ना छाती भर देगी वा। बेटा, नौकरी भी लाग जाएगा, अर मेरी छाती ना भरे तू, अक सारा खून पी के ना तू मन्नै कती खाट में बैठा के मारनगा। मैं समझा दे बेबे, किमे पल्लै पड़ जा दिमाग। तो माँ, क्या हो गया? भाई पढ़न लग रहा है तो पढ़न दो भाई नै, नौकरी लाग के ब्याह कर लेगा भाई। ए मेरी लाडो, तैं भी ब्याह ना करवाइए, तेरा भाई भी ना करवाओ, हाड़ पीपल बन जाओ थारी, वो लगा दूंगी ईंट। हाँ तो क्या हो गया माँ, भाई नौकरी लाग गया, बाद कर लेगा ब्याह, के तावड़ है इसमें? हाँ बेटी, तू भी नौकरी लाग गया पाछे ब्याह करिए, इतने मेरी चैणियां में लाकड़ी जा लेंगी। के बताऊं माँ, तन्नै तो ये बात रहे बस। मन्नै तो इसा लागै सै, दोनों भाण भाइयां नै कती एक्का कर राख्या है, या ए बात बतलाओ सो, ब्याह नहीं करणा, नौकरी लगणा सै, पढ़ाई करणी सै, फलाणे ढिकड़े। मन्नै जी दुखी कर, के चाहूँ न्यू बता, चल म्हारी देखी जाए किमें होगी। बेटा, मैं न्यू चाहूँ सूं, अक मैं देख के आऊँ सूं तड़कै छोरी तेरे खातर, अर जै तन्नै थोड़ी सी भी ऐ तै बै करी, तो ये दिखा। हाँ, तो फिर न्यू कह ना, चाल तू, तेरे पूरे कर ले, चा म्हारी देखी जाएगी। बस, फिर मैं भी लुगाइयां बैठ के न्यू करूंगी। देख, ईब तो बेबे गरम रोटी खाण नै मिलै है मन्नै, लत्ते धोएड़े मिलै हैं, अर कती बढ़िया बढ़िया बड़ाई मारूंगी बहू की। हाँ, तो ठीक सै, तू चाल माँ, म्हारी देखी जाएगी। तू राजी है ना? चल, रोटी तो मन्नै सेक राखी सै, पर मन्नै बेरा सै तू ना, मैं सोचूं ब्याह पाछै वाए बनाओगी, जब खा लूंगा तो। निकम्मा, तो चल। क्या करूं? आ जा। माँ, के कर रहे हो? ये गोसे ठीक करूँ थी, बारिश आई थी ना, भीज गए थे। गोस्यां के लागे रही हो, तो बहू आ रही है अपने, बहू भी कर लेगी थोड़ा बहुत। कर तो लेगी घर का, नीचे का भी कर ले हवा, मैं गोबर बारी का कर लूँ। अच्छा, मेरे हाथ पां चलते रहेंगे। हाथ पां तो ठीक सै, फिर भी बहू का आगे थोड़ा लोग बाग देखें, आजू बाजू वाले भी न्यू सोचें सासू लगी रहे है अर बहू बैठी रहे है। वो काम मेरा है, के बहू नै करणा है, के मन्नै करणा है, आप अपनी भाभी नै संभालो। के हो गया भाभी के? होया तो कुछ कोनी सै ना, वो ना कुलदीप के ब्याह का जिक्रा कर रहे थे, वो सुणू थी मैं तो। उन्नै कहा कि भाई कुलदीप का रिश्ता रास्ता देखण जावांगे, वो न्यू सोचै सै अक भाई इनका परवीन ब्याह गया अर धन ल्याई सै इनकी बहू, अर वो न्यू सोचै सै म्हारा भी छोरा ब्याह जा अर धन ल्या अर मेरा भी घर भर जाएगा, लेकिन मेरा बेटा तो नौकरी लाग रहा था। नौकरी तो लाग रहा सै, सारी बात सही सै, धन तो कर्म का हो सै, अपने के क्यां का टोटा सै, our new तो लोगां की भड़क खत्म कोनी हो सैनी, देख सीधी बात सै, लोग तो किमे न किमे लोगां नै तो ब्याहना चाहिए। लेकिन आपकी भाभी की सोच तो या है ना, वो तो कुलदीप पढ़े सै, कॉलेज में जा है, नौकरी लाग जाएगा जित के बेरा अच्छा रिश्ता मिल जाए। लाग जाएगा के नौकरी के प्राइवेट कमा खा लेगा, our new तो किसे का धन तो दुनिया का, दूसरे का धन तो अपना थोड़ी आप ही ना है भाई। भाभी तो के बेरा के सोचै सै, भाभी के करो तो सारा सौदा थोड़ी ठीक होवेगा। सारी आप बरगी सोच थोड़ी सै, बढ़िया सोच रखेंगे तो बढ़िया बहू आ जाएगी, बढ़िया घर बस जाएगा। सोच तो सैनी बदलनी पड़ेगी, सोच के गेल्या चलेगी तो दुख पाओगी। इब ती के या सुखी पा री सै, न्यू है ना तकलीफ में चल रहे हैं। नीचे तो आए किमे रोटी राटी खाया है के? खा लिया रोटी राटी तो, इब आया था, कोई बात। चलो फिर घाल दूँ। बेरा ना के के घाल राख्या, इस ताई नै भी खसमाने कर राखे हैं। तड़के एक तसला गेर के आई थी, यो दूसरा और भर के तैयार कर दिया। फिर इसने भी गेरे, इब इसकी गैल बतलावण लाग रही हो, आप तो पड़ा कोनी। तो यो एक काम रह रहा है के? निरा काम करवावै ताई। इंसान हूँ मैं भी, मशीन कोन्या। फिर के हो गया? कुलदीप ब्याह जागा जब अपणा संभाल लेगी वा पाछे। आप आली बहू नै तो कती बेड पर राखेगी, आगा आगा काम कै थोड़ी लगाई राखेगी। काम कै तो मैं रही लगाण नै, नौकरानी बना के धर राखी हूँ तेरी ताई नै। अर माँ किमे ना कहंदी। तो इसमें माँ के कहेगी? घर की बहू सै तू, ठीक काम तो करेगी। फिर माँ ना करवाती इतना काम मेरे धोरै, नू कहगी आराम कर ले, ल्या मैं कर लूंगी। तो ताई के भाई इतनी बुढ़ी होगी, एक आधा काम तो करे सके है। तो इतना अपनी रोटी टुक्के का तो आप करे है, के हो गया? झाड़ू रहण दो, मैं करूँ सारा काम। हाँ, तमने तो काम दिखा थारी ताई का, मेरा काम ना दिखदा। एक आधी बार कदे बड़ाई भी कर दिया करो, हाँ, तू इतना काम करे है। तो मैं तो सारी हाण कहे जाऊं, भतेरा काम करे, भतेरा काम करे। दो, गेर आऊं, नहीं इब्बे आ जाएगी सर पर, नू कह देगी, गेर के ना आई है इब्बे ताई। इतना एक और काम त्यार पाओगा। इतनी छोली भी कोनी मेरी ताई जितनी बतावे है तू। हाँ, ठीक है। जब देखूंगी, जब आप आली बहू धोरै करवाओगी काम और करके देवेगी, कहंदे काम। हाँ, कोई ना, गेर आ इसने भगवान साइड। ए ज्ञान, आजा। के कहो थे दीदी? मैं न्यू कहूँ थी, फटाफट तैयार हो ले, बहू देख के आवांगे। बहू देख के आवांगे? हाँ। कित करी है के बात? बात कर राखी है, मन्नै पीहर जिक्रा करया था ना। तो भाई कह था, बेबे बेशक आ जाओ, छोरी तैयार सै। अच्छा। और बढ़िया घर बार सै, अच्छा खानदान सै। ठीक सै फिर, थारे देवर नै बोल ले, उन्नै भी कह दियो और बहू नै भी कह दियो। हाँ, ले चालांगे, चाल दियानी बस न्यू है। बेबे, छोरा ब्याह पाछै भी गंगा नहाई हो जाएंगी, रहेगी छोरी। इतना मालिक और करेगा किमे न किमे बेड़ा ना पार। दीदी, ठीक सै कर लो, रिश्ता तो करण का हो रहा, छोरा गाबरू हो रहा है अपणा, पहले छोटा ब्याह दिया। इब तो औलाद तो नू कह कोनी, अक हमने ब्याह दी, मन्नै ही देखणा पड़ेगा। नाटदा होगा रो तो पक्का। ए, नकर मां मस्सा यहाँ भरवाई सै, कती बोल्या नौकरी लाग गया बिना मैं तो बहू ल्याऊंगी कोन्या। उसका तो या है जिद्दी सै। पहले मन्नै भी कहा था काके, बोल्या मैं ब्याह कोन करवाऊं, पहले मैं नौकरी लागूंगा। हो रही सै नौकरी, के बेरा बहू का किसा पां फेर हो ज्या। या बात भी नौकरी लाग ज्या, हैं? या बात हर भी फिर ठीक पढ़ा सै, मेहनत करे सै, नौकरी तो ले लाग जाएगा, मालिक सुनेगा मेरी भी। होशियार सै छोरा, अर सूधा छोरा सै, नौकरी तो पक्का लाग जाएगा बेबे, पढ़ दे। ए बेबे, सब परमात्मा भली करेगा, पर न्यू है, तू तावळ कर। मेरे देवर नै भी कह दे तू, ये कितोड़ जा रहा है? बाहर न जा रहा है, बुला लूंगी परवीन नै, भेज दूंगी, परवीन की छुट्टी है सै। ठीक सै तो बुला ले, अर बहू नै भी ले चालिए। ठीक सै, मैं तैयार हो लिया तो फिर लत्ते लाते बदल लूं मैं। ये तैयार है सै तू तो, कती बटुआ सी, मन्नै तो नुए भतेरी सुथरी लागै सै। ना, फिर भी कह दूं बहू नै तैयार हो लेगी। हाँ। और बुला लूं, तेरे देवर नै बुला लूं। ठीक सै, तगाजा करके चालियो। ठीक सै बेबे। फिर दोपहर हो जाएगा, देख आवांगे, करणा है करणा। किमे पूछणा हो तो म्हारे छोरे तै पूछ लो जी। ना जी, किमे कोन पूछणा, रोशनी नै सारी बात बता दी थी मेरे तै। अर फिर देख्या तो पेटा भर गया, पूछणा के हो था। ना, फिर भी अपणा पेटा भरणा जरूरी है, रिश्ता है, सात पीढ़ी की नीम टिकै सै। हाँ जी। हाँ। तम देखो, छोरी बीए कर ली, छोरी नै आगे पढ़ाणा चाहो तो थारे पढ़ा ली। ना ए, हम पढ़ाई तै तो छिकरे हाँ जी। मैं तो पढ़ा पढ़ा के छोरा नै भी, छोरी नै भी धाप ली। एक इन्नै तो बस किताब दिखै सै और सब किमे भूल ज्या सै। रही बात घर का काम करी जागी, हमनै तो वो ही बहुत सै। ठीक सै जी। हाँ, बस इब तो मैं न्यू जाणू सूं, म्हारै छोरी पसंद आ ज्या, अर तावळे से कर कर की नै कढ़वा के ब्याह मैं तो बहू लियाऊं घरां सड़ दी सी। हाँ जी। दीदी, गोद में ले चलना तो, आ तो रहे सां सारे कुणबा। बारात बरगा काम हो रहा है। हाँ जी। चाचा आ रहा, छोरी आ रही, देवरानी आ रही इसकी है। ठीक कहो जी। हाँ। फिर भी मुहूर्त तो कढ़वाणा ही पड़ेगा। और देवर, किमे पूछणी है तो पूछ पाछ लियो। हम इतने बड्डे रहे, थाम ए पूछ पाछ लो जी, हम तो के पूछांगे। ल्यो जी, मेरा तो इसा देवर सै, क्या है का नहीं बेरा, सारी जिम्मेवारी मेरे ऊपर छोड़ राखी सै। फिर बड्डे सो आप, संभाळण नै जब हम सरदर्दी क्यों लेंगे? छोटड़े नै भी आप पे ब्याह के ल्याए, हम क्यों अब ठीक से गल्ला लिया है तो ले, ठीक से बुला लो फिर छोरी नै। हाँ। ठीक है जी। दां देख लिए, कदे जाके न तू न्यू कहे, बेबे न्यू सै, या सै, वा सै, तै स्याणी मेरे तै घणी सै। ठीक है। आ गई जी लड़की, देख लो। राम राम जी। राम राम। छोरी तो ठीक सै, सुथरी छोरी सै। जोड़ी जचे। बेटा, तन्नै किमे बात बूत करणी हो तो कर ले, कदे जाके आइए तइए लगाओ, माँ तेरे तगाजा में मन्नै ब्याह कर लिया, न्यू सै या मैं तो किमे आइए तइए लाऊं ना, तमने पूछ लो, किमे पूछणा हो तो। फिर सही कहा है भाई, ताई कर ले बात है, आजकल सब करे हैं। और गल्ला क्या कर ले आए? हाँ, न्यू ले आए हाँ बेटा। तम क्या कर आए हो फिर गल्ला? हम तो आए हाँ, वो चढ़ के बरात की ढाल बैठ गई गाड़ी में। तम भी बूझ लो, क्यों बूझना? देख हमारा बहू देखण का बड़ा बेटा रह रहा था, छोटा ब्याह गया, हम भी न्यू सोचा था बड़ा बेटा नै और बराबर कर दिया। ठीक सै जी, आपकी बेटी म्हारै पसंद आएगी। बस इब तो सावा दिखा ल्यो अर हमनै बता दियो। सुनीता, तू बतला ले बेटा, यो तो बतलावै कोन्या तेरा जेठ तो। माँ, मैं के बतलाऊं? ना फिर ठीक सै बेटा, तेरे धोरै रहेगी, दुरानी जिठानी बनोगी, फिर भी सौ बात होया करै, बतला ले। वो सही कह है ना। जा बेबे तू भी गैल। हाँ, पूछ लिए। हाँ, बतला ले बेटी, कोई इतराज कोनी म्हारै तो, चाहे छोरा भी बतला ले। न्यू है, देख्या पाछा आ रहा है तो गेल अपणा पेटा भी भरना चाहिए, तड़कै सौ बात है। पेटा तो जी मेरे भाई नै ही भर दिया था, उसे नै बताया था, यो सारा आण जाण सै उनका। ठीक। बोल्या सुथरी छोरी है, पढ़ रही है, अच्छी सै, गरीब सा परिवार सै, तो वाए बात है। हमनै भी सुनाई। कुलदीप, पसंद आ गया के तेरै? देखिए, बता दिए कोई बात हो तो, ठीक सै? ना, ऐसा कुछ कोनी। और माँ और सारे ठीक लागे? हाँ, सब ठीक है। बाकी एक डाउट सा हो गया, वो आपके जेठ लागैं हैं तो फिर मतलब छोटे भाई का ब्याह पहले और बस या छोटी सी बात है, ये बेरा है, न्यू कहवै है कि मैं अपणे पैरां पर खड़ा हो जाऊं और पढ़ाई करण लाग रहे हैं, नौकरी लाग जाएंगे ना जब ब्याह करवाऊंगा। अच्छा। हाँ, इसी तो कोई बात कोनी। ठीक है। इब्बे तो न्यू है पढ़ाई शुरू कर राखी है, पढ़ण लाग रहे हैं, our new form भरते भी रहवैं हैं, तो किते न्यू नंबर पड़ जाएगा तो सही है, न्यू बाबा की दया तै। और तो इसी कोई बात कोनी, और कोई बात पूछनी हो तो पूछ सकै। ना बस, और कुछ ना पूछणा, बाकी तो माँ नै बात कर ली होंगी आप तै। हाँ, वो तो आपकी माँ नै म्हारे तै सारी बात कर ली थी। और तू के बैठी देखण लाग रही है, कर ले, तेरी तो भाभी बन गई आज तै। भाभी, आपनै सूट पहनने ज्यादा पसंद है, साड़ी पहन लोगे आप? सूट साड़ी दोनों चीज पहन लिया करूँ। न्यू तो माँ और नै पसंद साड़ी ए है, पर मन्नै तो बांधणी ना आती ना, तो मैं तो सूटे पहरया करूँ। अगर उन्नै पसंद है तो सीखो आप भी बांधणी। ये बांधणी तो चाल पड़ेगी जब बांधणी सीख लूंगी, ठीक सै। प्रिया, ए प्रिया। हाँ माँ। बैठ जा। बना ली रोटी? बस माँ, रोटियां के लाग रही थी। वो माँ, मन्नै थारे तै एक जरूरी बात करनी थी। हाँ बेटा, बोल। माँ, मैं न्यू कहूँ थी, थारे बेटे तै बात करो ना, कितना टाइम हो गया देखियो, इब सरकारी जै ना ही मिल रही, तो किते प्राइवेट काम तो कर ले कम तै कम। अर माँ वो भी, इब तो इतनी डिग्री है इनकै धोरै, इतने पढ़ रहे हैं, प्राइवेट भी बढ़िया नौकरी मिल जाएगी सरकारी के बराबर। बेटी, बात तो तेरी ठीक सै, पर एक काम करिए, तू ना कह दिए उसनै, वो चिढ़ जाएगा, बड़ा भुंडा गुस्सा सै उसका, उसनै मैं ही समझा दूंगी। कहूँ तो कोन्या माँ, पर आप बात करके देखियो। इब देखो इनका कितना बढ़िया काम चाल रहा है, मन चाहे रुपये बरतैं हैं, किमे चीज लेण तै पहले सोचैं भी कोन्या, और आप इन्हें देखणा पड़ै है। जै ये भी काम कर ले तो अपणा भी खुला हाथ हो जा। बेटी, मालिक जरूर सुणेगा अपणी भी। हर देख, छोरे नै सै ना घणी मेहनत कर राखी सै पढ़ाई पर। हर तो माँ, मैं न्यू कोनी कहती, इब ये पढ़ाई तो करणा रहे, नौकरी की तैयारी कर रहे हैं, वा तो किते दूसरी जगह नौकरी करते करते भी हो सकै है। ठीक सै, कर दूंगी मैं उसके कानां में या बात जरूर। अरे एक काम करिए, बस रोटी पाणी अपणा टेम तै बणा के, अर देख तेरी चाची नै भी टेम पर खुआ दिया कर गरम गरम। ना। उसका इसा ए काम सै, वा कम आना जिब रोटी खा सै। अर एक काम और, अच्छी देखभाल करिए उसकी भी। देख अपणा कितनी रल मिल के नै रहैं सैं, वा बहू भी कितनी सेवा करै परवीन आली मेरी। कोई ना माँ, चिंता ना करो, इस बात की शिकायत ना आण दूँ कद्दे भी। हाँ, देख, परवीन आली बहू तो बेबे किमे वो कह्या करै ना, बोल्या भरदा ना भरा सै, कितना तो माल ल्याई सै, ठाडा भर दिया ढूंढ है, इतना दिया सै बेबे उनके घरक्यां नै, मन्नै को कति मौज कर राखी सै, बरती छिक ले सै अर धर्म भी कर ले सै। माँ, अपणी बेटी नै कौण दे के राजी ना होता, पर जिसकै धोरै होए ना, वो तो कित तै दे दे, न्यू बताओ। बेटी, देणी लेणी की थोड़ी सी नीत भी होणी चाहिए, पर किसे की नीत ए खराब हो ना, उसका चाहे देहळियां तै ही भरया हो। हाँ माँ, या तो है ही, भतेरे हों इसे जिनके ढूंढ भरे रहैं हैं, पर 1 रुपया भी ना छूटै उनके हाथ तै। ए बेटी। और जिनकी देण की नीत हो, उन्नै भगवान कोनी दे, फिर वे कित तै दे दे माँ। ए बेटी, भतेरे की बात ना होंदी, बस थोड़ा सा भीतरले म्ह न्यू हो ना, और लाड चाहो अपणा बाळक के खातर, तो के बेरा के कर दे माँ बाप, उधारा सुधारा ठा के कर दे। तू एक ए सै तेरी माँ के, तो थोड़ी बहुत सोचै तो, पर ले चल कोई ना, म्हारै भतेरी मौज सै। माँ, इसा कुछ कोनी, अर उधार सुधार ठा के भी कर दे, पर बेटी का लेणा देणा के कदे बूढ़ा होया करै, वो तो सारी उम्र का होया करै, कद तक ठावैगा उधार भी आदमी, न्यू बताओ। बेटी। तो जै म्हारै जितनी सोड़ हो उतने पैर पसार ल्यो ना। ऊँट के पाँ तो बेटी पालणा ही में दिख जाया करे सै। क्यों, लेणा देणा घर का तो पहले ही दिख जाया करे शुरू में, पाछे तो चाहे बेटे ही कमाई ढो ढो के ल्याओ, आजकल इसी इसी भी बहू आ रही सै। हाँ माँ, या तो है। इब और के पड़ोसियां की कमाई के ल्याऊंगी, खुद के धणी की कमाई बरतेंगी, और किसकी बरतें, नू बताओ। ठीक सै बेटी, जा, तेरी चाची कै रोटी घाल दे अर मेरे घाल दे। लगाओ सै तपर तपर बात। किमे कोनी दिया, भूखी ग्यास नै इसकी माँ नै, के छाती पे ले जाएगी सुसरी। ले माँ। चा ले आई बेटा। तन्ने पी ली? ना, मेरा जी ना करता। तेरी ताई तो गिलास लासी का पिया। ताई तो बेरा ना कित तोड़ नै जा रही है, दिखती ए कोन्या। के बात, ये बहू आ गई तो जमा आजाद होगी के? और आजादी होगी माँ। इब घर का काम करणा तो बहू रही, आगा आगा लागी रह सारा दिन चिमटी सी। या बात तो ठीक कह सुनीता, काम तो सारा कर ले है, पर तेरी ताई का है ना, मन की बात कोनी हुई पूरी। मतलब माँ? मतलब तू समझे कोनी बेटी, मैं समझूं तेरी ताई की बात। मजबूरी में करया इसने ब्याह, क्योंकि धन का लोभ में थी। कुलदीप तो रोज नाट्या करदा, माँ इब्बे कोनी करूँ, इब्बे कोनी करूँ। अगर मैं पढ़ाई पूरी कर लूँ, नौकरी लाग जाऊँ, या न्यू सोची एक छोरी सै, निरा धन देवेगी या। फिर माँ, एक छोरी है तो अगली का के हो गया? नू तो देख, सर पर बाप कोन्या, भाई कोन्या, गरीब पे ब्योंत है ना, इतना धन कित तै दे देती। तू अर मैं सोचां या बात है, अगली ने तो न्यू सोची थी एक छोरी सै अर खूब धन देवेगी। काम करण आली बहू आगी ना, इतना ही बहुत होवे है, धन मायने ना राखता माँ। अर इज्जतदार है माँ, बढ़िया बालक आगे ना घर नै, सबकी इज्जत करण लाग रही है, ओल्ला पल्ला तै रहण लाग रही, सारा घर का काम करण लाग रही, और के चाहिए ताई ने? या बात तो ठीक है, घूंघट तो कोई कोनी उघाड़े, मैं देखूं आंगण में हांडदी फिरदी, हमेशा पल्ला करके राखे है, इज्जतदार तो है बेटी खूब। और घर का काम मन्ने भी ना करण देती, न्यू कहेगी मैं अपना आप कर लूंगी, आप बैठ जाओ। अच्छा, ये बड़ी है तेरे तै, जितना तुम तो फिर माँ करण ना देती, मैं के करूँ फिर? मिलजुल के कर लिया करो बेटा। हाँ। जिस तरह हम करया करदी दरानी जिठानी, न्यू मिल के रहियो। ठीक सै माँ। आज तक म्हारी लड़ाई नहीं माची सै, देख बेटा। तो माँ, लड़ाई म्हारी भी ना माचे, म्हारी किस बात पे माचेगी? खुश खुश रह घर, इज्जत मान सम्मान का अपना घर। ठीक सै माँ, मैं कदे शिकायत का मौका ना दूँ थमने। राम राम चाचा। राम राम, राम राम। बेटा, यो अपने भाई का, कुलदीप का लेटर सै, वो नौकरी नाकरी का, यो भाई ने दे दिए। ठीक है चाचा। हाँ। ले आई ज्ञान, एक बार प्लाट कानी गेड़ा मार आऊं, कई दिन हो गए मन्ने तो जाए। के बात, सुत्ते उठे होगे? सारा कर आई मैं। अच्छा। और के? चलो ले। ये भी थारा नंबर आण देंगे के? दो तो ये बहू आ रही, और मैं भी इन तै घाट कोनी काम करणा में। नहीं, बता, तू भी बहू है सै मेरे आगे। हाँ, बस तो फिर थारे आगे तो रहूंगी। सही बात सै बेबे, मैं तन्ने कहूँ सूं, देख कितना सुख हो रहा सै, घर का काम इसा करी रखा, कति मोती वर्गा बणाओ सै जमाए दोनों की दोनों। माँ, मैं न्यू कहूँ थी, मैं भी पढ़ लूँ के? ए बेटी, इस पढ़ाई नै छोड़ दे बस, और किमे ना कह मन्ने। ये कितने खर्चे पाड़ांगे, दो तो ये हैं, इन और किमे दिखे ए कोनी, पढ़ाई ए पढ़ाई, तू और हो जाए किताब ठा के खड़ी। हाँ, इसका जी करे तो पढ़ लेण दे, के बात हुई, खर्चे इतने घर में आंदे जांदे रहे हैं। मैं तो वही बूझूं थी, कोई बात ना माँ, आपने ना पसंद तो टाल कर दूंगी। ए बेटी, अपना बस नहा धो और घर नै आराम तै रह। सवेरे जाएगी, शाम नै आओगी, म्हारा तो जी और कोनी लागेगा। ठीक सै माँ, कोनी जाती। और एक बात बता, इब देख, इस कुणबा में कति भेड्डां में भेड रल गई सै तू, हैं? अरे तू हंसू हंसू रह्या कर, कोया कोया भुंडा मुंह कर ले, मेरा जी ना लागे। ना माँ, बस ए हो जाए, माँ एकली है। हाँ, अपनी माँ की चिंता करे है बेबे, कई बार देखी सै मन्ने बैठी बैठी, काम तो इसा करे है, छोटड़ी ने भी कोनी करण देंदी, कह दे है ना मैं कर लूंगी। वा बतावै थी सुनीता मेरे आगे, न्यू बोली, माँ, काम तो सारा बोले आपे आप कर ले। मखा बेटा, तू छोटी सै, काम करवाया कर। सुनीता मेरे तै पहले आई थी इस घर में, बतेरा कर लिया उसने, ये थोड़ा आराम उसने भी करण दो। क्यों माँ? वो बेबे पहले ब्याह दिया था, फर्क इतना ए सै। चलो, दोनों रल मिल के कर ले सै, बाहणा की ढाल रह सै, आड़ै संतुष्टि सै, गाम में जिक्रे हो रहे सै। अब देख, पहले तो ये दोनों दौर जिठानी कट्ठी रही, कै साल होगी। अरे इनके बालक भी आजकल किसकी पार पड़े सै? आंधी न्यारे डोबरे ठा के ना, और बैठ जा, अर म्हारी ए तरियां रहियो तुम भी। ठीक सै माँ। या बात मैं कहूँ थी सुनीता ने, जिसे हम रहे हैं दुरानी जिठानी, न्यू मिल के रहियो बेबे। राखण आले थम हो काकी, म्हारे तै बड्डे हो, जिसी शिक्षा दोगे उसे ढाल रह लेंगे हम भी। वाह, बात बन जाएगी, बड़ी जिठानी काढ़ी कार और वाही लिकड़ी आर पार। एक खुशखबरी सुनाऊं माँ? हाँ बेटी, सुना। सुना। भाई की नौकरी लग गई। अच्छे। हाँ, ज्वाइनिंग लेटर आ गया भाई का। अच्छा। भाभी देखो। ठीक है माँ। चलो। ए, बहुत खुशी की बात बेबे। बाला, फोन कर दे तेरे देवर धोरै। मिठाई का डब्बा लिया होगा। ये भाई तै पार्टी लेवांगे आपां सारे। और माँ, एक डब्बा क्यों, कई डब्बे मंगवाओ, चाचे ताऊ भी हैं, उनमें भी पुचाओगे। एक बै घर नै तो आण दे, सब सवामणी लावां बेटा, न्यू के बात सै, सारा कुणबा नै, सारा गाम नै। बहुत बढ़िया लेके आई है। न्योंदा देंगे। लाडो, खूब खुशी है। खुशखबरी लिया कर बस। देख। भाभी, कॉन्ग्रेचुलेशन आपनै भी। भाभी आणे तो देख ले, 5 साल फेर होया सै, छोरे नै पट दे नौकरी मिलगी, हैं? तू भी पढ़ लिख ले, और तू भी नौकरी की तैयारी करके फेर ए ब्याहूंगी तन्नै भी बेटी मैं। ज्ञान, सारा पड़ोस में गया, तड़कै सत्संग करवाऊंगी और फिर सवामणी लगा के ना सबके घरां में मिठाई बांटूंगी। हे बाबा श्याम, करिए म्हारा बेड़ा पार, तन्नै खूब सुथरा करया, हर एक इसका और कर दे, सुथरा घर बार मिल ज्या और नौकरी भी मिल जा छोटी मोटी। हाँ, छोटी मोटी। बाबा न्यू कहा करे, काला सिर आले का भरै नहीं, किमे न किमे मांगण आए जा आड़ै। मांगण आए जा, ठीक सै। और उसका के घाटा सै? माँ, भाई आ गया। के बात, आज गेट पर किस तरह? भाई, तेरा ज्वाइनिंग लेटर आ गया। रहण दे, मजाक करना था बेटा की ना भाई, तेरे सुथरा ज्वाइनिंग लेटर आ गया। सच्ची? फोन भी ना करा, भूंडी शकल की। सरप्राइज देना था भाई। सरप्राइज देना था, पर किमे गुड़ को, चीनी को, रसगुल्ला, गुलाब जामुन। सारी तैयारी कर रखी है, 1.25 मण बाबे की लगावांगे और भाई घणी सारी मिठाई बनावांगे। 1.25 मण तो देश बनावै सै, हम तो घणी फालतू बनवावांगे और सारे रिश्तेदार इकट्ठे करके बेटा भजन कीर्तन करके प्रसाद बांटांगे। मैं तो परमात्मा का भाई बहुत बहुत धन्यवाद करूँ सूं। ड्यूटी पर तो चढ़ लेण दे माँ, पाछे बांट लिए। अरे बेटा, ये तो न्यू सोच ले, ड्यूटी पर चढ़े गया। पहले करेगी सारे काम है। और देवी देवता नै भी तो बाट सै, उन्हें की दया तो सै या। हाँ, या तो सही माँ। हाँ, देवी देवता बिना के। फिर तो देख, सबेरे पहली नहा धो के, इब न्यू कह तू मन्नै, अके माए, रोटी बना दी, इब मैं न्यू कहा करूंगी, हाँ बेटा, टिफिन तैयार सै। देख ले। सही है तो भाई, सही कह। न्यू सुनी थी हमने तो, माँ तो पैसे ही लागू ना होंदी, माँ भी देख लो। भाई देख, तनख्वाह ल्या के दिए मेरे हाथ में। ये बता, एक और आ रही है, उन्हें छाती पर रखी है, नौकरी कोन लागदा, प्राइवेट कर ले, फलाना ढिकाना। आज तो खुश हो रही सै वा कसूती। खुश हो रही है। वा तो न्यू कह सै मन्नै और पढ़ा दो। तो और लाग जा इलेक्शन। माँ नाटगी भाई। हाँ, तो सही नाटगी, घर का काम फिर माँ करेगी ये। भाई देख, घर आली भी नौकरी ए सै लुगाइयां खातर तो, और या घणी पक्की नौकरी सै। जरूरी है। हाँ। वो कमाई तो करना चल यार माँ। चलो, इब आड़े खड़े रहोगे। आ जाओ। चलो। मैं मिर्ची घणी है, कोनी खा लेंगे। ये तो राजी होगी, नौकरी नौकरी करे ले। ये सूखा कागज तो उसने भी पकड़ाया था, ल्या के मिठाई का डब्बा ल्या और देख ले। ये मिठाई भी मैं ल्याऊँ, घरां बना ले हलवा हलवा, खीर खार किमे। दादा परदादा के टाइम पे होना था यो, गलत जन्म हो गया इस टाइम पे इसका। और क्या, तेरा रे मोटा पेट है, शर्म आवै है। मेरा तो ठीक टाइम पे हो रहा है, जब अरे जेठ लाग गया है, और इसने के शर्म तो आनी चाहिए। जेठ है। अरे बैठी आलती पालथी मारे। जेठ का नाता कुकर बना दिया भाई तने। पहले ब्याह रखा है वो। अच्छा। इसका मतलब? इसका मतलब क्या होता, शर्म तो आनी चाहिए। इसका मतलब बड्डा हो गया तू बस। देवर बना बैठा हुआ ना। कर ले फिर पल्ला भाभी। देवर तो सही, बना बैठा ना के है। तू तो शर्मा ले। शर्म तो थारी बाज रही है, जो थमने बाद में ब्याह करवाया, क्यों प्रवीण? हाँ। नौकरी कोन लागूंगा ना, फिर हांडां पापड़ बेच दी। ये भी ब्याह ही पाछा लग गया है। हाँ, या हुई बात तो। हाँ। कदे न्यू सोचा भाभी का मन्नै तो कोई ना, कौन सा ना सरकारी मिला था, रहने दे। इसके काम लग गया हूँ। और? इतना छाती पर रखी थी, प्राइवेट पकड़ लेता 10,000 रुपए की। भाई, तने खूब फार्म भर भर देख लिए थे, तू धक्के खा कर रहा। लग गया ना, मैंने तो लग गया ना। हाँ। यार, तू लग गए कोनी। अरे भाभी, इसका भरोसा तो किधर ड्राम साफ करता पाऊंगा ना। सुन ले बात। ले दे दे, क्यों मोड़ा है? मैं ले आऊं डब्बा जाके, नहीं, यो कोन ले आवे। खाली काका जा रहा है, रहने दो। यो के, फिर यो के ले आओ है ससुरा? खा भी आऊंगा उड़े। झूठा खाली डब्बा ले आओ, ले आओ, खा के उड़े। पेट में लटक रहा है भैंस बरगा का। माँ ने कह दी थी काका थे, काका लेने जा रहा है। हाँ तो काका ले आओ और घर ना बना ले, के दिक्कत है? बस ठीक है, ले आऊंगे। कितना बनाऊं घर ना, पड़ोसियां में भी बंटवाओगी माँ। देश में नहीं मिलावट आवे। और कल का सत्संग भी करवा रखा माँ ने, फिर सवामणी लाण की क्या है? माँ बावली हो रही, तनख्वाह तो आ जाने दे माँ, पाछे कर लिए। बावली क्या तो हो रही है? आ तनख्वाह ने इतने चवन्नी है कोनी हाथ में। फिर भी खर्चा क्यों कर रखा, सौ खर्चे हो करना। रोटी खा लो। ना, हम ठेका दे। और बूढ़े कर दे। हे भगवान, सांझ ताई के भांडे कट्ठे कर राखे सै, सत्यानाशण नै न्यू लखण नहीं, रोटी खांदी कासण मांज्या करे। प्रिया ए, डट जा, तन्नै मैं बताऊंगी। ए लिकड़ आओगी के महारानी? हाँ माँ। तन्नै तो पर्दे में रहण का किमे घणा ही शौक सै, हैं? क्या हो गया माँ? के हो गया? छाज ल्याई ना छालणी, होगी घर की मालणी, तो के चाहो सै? तो मैं कर के दिया, ये बात क्यां तै बोलण लाग रहे हो थम? एक बात बता, ये भांडे तेरा बाप मांजेगा, तेरी माँ आण के मांजेगी? माँ, आप नू भी देख लो घाम कितना है, और फिर मेरे माँ बाबू आके क्यों मांजेंगे? घर का काम तो मैं करती होंगी। तो तेरी माँ दो चार नौकर दे दे काम करण नै। के बात माँ, और भी कोई बहू नौकर ल्याई है के? थम भी ल्याए हो के? ओहो, राबड़ी ये न्यू कहण लागी, मन्नै दांदां तै खाया करो, पीण की जरूरत कोन्या। तो मैं ठीक कहूँ हूँ, इसमें के गलत कह दी? और मैं ना करती हूँ काम जब तो थम कहते भी सुथरे लागो, बिना ही बात सुनाण लाग रहे हो। मन्नै ज्ञान दे है के तू, हैं? तेरा मुंह चपेड़ा, शर्म कोनी आंदी तन्नै? लाग रही लपर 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 बोलण नै, री सासू सूं। तो मैं कद कहूँ अक सासू कोन्या, फिर यो के तरीका है माँ? काम टेम पे किमे करना नहीं, उठण का बेरा न, किस टेम उठ्या करे, किस टेम काम करया करे, किस टेम खाया करे। के बात माँ? सब किमे मन्नै सिखाणा पड़ेगा के? किमे लखण कोनी दिया तेरी माँ रांड नै। के बात माँ, एक साल हो गए ब्याह नै, आज लग बेरा ही ना था थमनै मन्नै लखण है कि नहीं, काम करना आवे है कि नहीं? बेरा तो सब क्याहें का था, पर जिब मेरा छोरा नौकरी ना लाग रहा था, अर इब नौकरी लाग गया, तो तन्नै अर तेरी माँ नै शर्म आंदी है कोन्या? किस बात की शर्म? नौकरी लाग गया तो मतलब के है माँ? हाँ ए, तन्नै दिखदी कोनी, आँख फूट रही है तेरी, बराबर में तेरे वा कितना ल्याण लाग रही सै परवीन आली बहू, देख ले सारा घर ढोक रहा आपका। अर एक तू सै भिखातण, एक धोतनी बांध की आ जाएगी नून मुँह करके नाड़ै धर्मशाला से आ। वो तो मैं थारे बिना कहे समझ गई थी माँ, और उस दिन भी बात करो थे ना थम, जब भी मैं समझ गई थी थारी नीत ठीक कोन्या। थम दूसरां की नीत खराब बताओ ना, खुद में तो झांक लो एक बार। ए भगवान, और म्हारी ए नीत खराब सै, हैं? और जो मांगण पे उतर जाए, उसे की नीत खराब होया करे, देणिया की ना होया करे कदे भी। मैं तन्नै न्यू कहूँ सूं, इस चांच नै बंद राख्या कर, ना होठां पे ऐसा मारूंगी मुक्का, जी लिकड़ जागा तेरा। जब हाथ ए ठा दिया माँ, तो इब तो आगे कोई कसर कोनी रह रही, किमे भी कर सको, या तो जचगी मेरे। के तलवार चला दी, ठाण नै मरगी। वा भी चला दो। यो ए रहा ना, तो मेरे छोरे नै ब्याहण में ढील नहीं लगाऊंगी, आगी समझ में? और तेरा कर दूंगी काम तमाम, ना अपनी औकात में रहा कर। और तेरी माँ नै कह दिए, एक थोड़ा हाथ गंठी गंठी का जुगाड़ कर देगी मेरा। थोड़ी भी शर्म ना आती माँ, ये बात करती हाण थमनै? तू नहीं फिर समझाओ सै, हैं? उसनै कहना है। दिमाग खराब करी राखै सै। माँ, क्यों सारा दिन भाभी गेल्या लड़ाई करया करो? तैं तेरा काम ताहीं काम राख्या कर, अच्छा, फालतू नहीं, समझ गई? ठीक सै माँ, मन्नै न्यू कहणी है कि मेरा भाई नै एडमिशन करवा दी और मैं दिल्ली जाऊंगी, बड़े हॉस्टल में रहूंगी। दिल्ली जागी? हाँ। इस टिंगर नै तो उल्टे काम चाहिए, कोई रुपया धेली घर नै छोड़ेगा के ना, तड़कै तेरा ब्याह भी करना सै। माँ, क्यों सारा दिन रोले करया करो? मेरा ब्याह हो जाएगा, मैं चली जाऊंगी, फिर थम रोया करोगे मन्नै याद कर करके। हाँ बेटी, या बात तो ठीक सै। बेटी कोई विदा करनी आसान काम ना सै। अर मेरे लाडो, ब्याह तो करना ए पड़ेगा, ये तो दुनिया की रीत सै। जा, कर ले तेरी तैयारी जाण की, हैं? ठीक है माँ। सही कही सै, बेटी राखण की चीज कोन्या। अर देख के रीत बणाई सै, बेटे छाती के पीपल उड़ै रही जा, उन्नै ब्याह की कित्ते कोनी घालना। अर बेटियां नै पालो, पोसो, पढ़ाओ, लिखाओ, अर फेर ब्याह करके नै भेज द्यो। अर आगले बढ़िया मिल ज्या तो बस जीवन स्वर्ग हो ज्या सै, अर जै आगले न्याऊ मिल ज्या, उन माँ बापां का जीणा बड़ा दूभर हो ज्या सै। हे भगवान, मेरी बेटी नै सुथरा घर बार दिए तो। एक्शन। ये बात है, हफ्ता में एक छुट्टी होवै है, उस दिन तो ढंग से घर नै बैठ जाया करे, बतला लिया कर कोई। फिर हफ्ता में ये खाली बैठ जाएंगी के? दूध कोना देवेंगी ये, इन्नै खाण नै चाहिए है। फिर इन्नै खाण नै चाहिए तो मन्नै ठा लेती गैल, मैं आ जाता, एकली दुखी हो रही है। लड़ाई करनी थी तो मैं उड़ै ना आऊं थी, अड़ै घेर में आणा जरूरी था? लड़ाई तो तड़कै तै मैं आड़ै आया सूं, ताई की कलह सुण सुण के मेरा तो दिमाग खराब हो रहा है। मन्नै तो न्यू ना बेरा, इस भाभी नै क्यां तै बासा पाणी प्या राख्या है। आई जब तो सुथरी ढाल राख्या करती हाथां पे, अर ईब तक दी पड़ पड़ खा उसनै। इब बेरा के बात हो रही है, क्योंकि जेठ जी तो नौकरी लाग गए, 1 लाख रुपये तनख्वाह महीने की गेरण लाग रहा है सैलरी, हैं? अर ईब इस ताई का यो धोखा हो रहा है कि ईब अपणे छोरे नै ब्याहूं अर तो कति बढ़िया घर तै आवां अर बढ़िया धन लेके आवां अर, अर ईब या गरीब घर की है बेचारी, ईब इसनै घर तै काढण की लाग रही है कि अपणा छोरा दोबारा ब्याह लूंगी। अच्छा, ताई के मन में यो पाप जाग रहा है। और 24 घंटा सर पर चढ़ी रहे बेचारी का, काल तो थप्पड़ भी मारे उसकै दो। मैं सुत्ता पड़ा था और कत्ती नू बस ले अच्छी तो भुंडी तो भुंडी लाग रही थी कहण उसनै। और वा तो भाभी इतनी शरीफ सै, आगे बोलती कोन्या। शरीफ आपे ही है, नू देखा बेचारी गरीब घर तै है, आगे पाछे कोई सै कोनी, वा माँ है, माँ बूढ़ी हो रही है बेचारी, हैं? इब काल नै जाके घर नै बैठ जाएगी तो किसके घर पे बैठ जाएगी जाके ना? नू बता दे ना, भाई थोड़ी ना है, भाई के बाहर आगे जाके बैठ जाएगी, बाप थोड़ी ना है सर पर जो बाप आगे शिकायत कर देगी, सारी बात सोचनी पड़े उसने। कोई ना, देखूंगा, मैं करूंगा माँ तै बात, माँ समझावेगी। माँ के समझावेगी, माँ तो भतेरी समझावे है। अगर आई जब तो तू कती सर पर बिठा रही थी, और ईब कती है, तू नासां में डंडा दे रही है, नू कह दे। अरे इसकी गलती कोना किमे भी, सारा घर का काम करण लाग रही जब। काम तो सारा ही करे है, और ना तो न्यू करे पाछे काम का हाथ भी ना लगावे, और थाने में खड़ी रखे तीसरे दिन, वो दूसरी बात है। ताई ने तो बस धन चाहिए है, धन के सिवाय कुछ ना चाहिए, इज्जत कोना चाहिए, काम कोना चाहिए कि काम वाली बहू आ रही है, इज्जतदार आ रही है, तेरी इज्जत करण लाग रही है, दो टाइम तेरे पैर दबाण लाग रही है, या चीज कोना चाहिए ताई ने। पर कुलदीप भाई क्यों मना करता? के बेरा, के बेरा, उसने ना बेरा हो, फिर या ना भी बताती हो, जरूरी थोड़ी ना है। मेरे हिसाब से तो उसने बेरा कोनी, नहीं तो इतनी तो ना सुणन दे वो। और समझदार हो तो दाऊं। थम बात करके देख लियो एक बार, नु बताई 24 घंटा लड़ाई करे जा भाभी गैल, के बात हो रही है? चलो, मैं करके देखूंगा भाई गैल बात। कर दी किसानी से पानी, अक रह रही है? ना, भे दी यार, इसकी और भे दूँ। इसकी माँ नू कहूँ थी चाट मिला दी साली में, या दलिया कोनी खांदी बुआ, या चाट कोना खांदी, वा खल कोना खांदी। न्यारी न्यारी करा हाँ। तू कूड़ा गेर, मैं खल की बाल्टी ले आऊं उठा के। मैं अपना आप भे दूंगी, चलो थम करना है। बिचला दो हमने, काम करूँ उसने और कोनी करण दो। क्या बात होगी, फोन क्यों करा अचानक? थारी बाट देखण लाग रही हूँ इतनी देर की, फोन करे पीछे भी बहुत घणा टाइम ला दिया। फोन तो परवीन का भी आया था मेरे तो। वो के बात होगी माँ का? के बेरा एकदम ते के हो गया, किसी ने किमे कह दी के? मन्ने तो माँ तै भी फोन करके बूझी थी, माँ नू बोली मेरी तो कोई बात ना हुई। बर्तन पड़े थे, घाम आ रहा था, मन्ने नू कही थी, मैं कहा माँ सांझ ने धो लूंगी। उससे बात पर थप्पड़ चट्टू करण लाग गई। ल्याई के है तू घर तै यार, वाह, इब तो मेरा छोरा नौकरी लाग गया, इब तो मैं बोलूंगी और ल्याणा पड़ेगा। या के बात हुई नू फिर? तो वो तो थम बूझो ना, मैं तो बूझूं तो सीधी मार तो किमे नहीं कही है। मैं नू कह रही, मन्ने किसे बात का ही ना बेरा। भीतर सी, मैं तो भीतर तै रुक्का मार के बुलाई हूँ माँ ने। किसे ने जवाब दिया किसे बात का? किसे ने कुछ ना कही। ये बात या आ गई, पहले थम कमाया ना करते तो नू सोचा करती किस मुंह तै कहूँ। अरे इब लाग गई सरकारी नौकरी तो सबका ही मुंह खुला है, इब क्यों चाहोगी? और सब तै बड़ी बात तो सीधी या बात कह है, दूसरा ब्याह लूंगी अपने छोरे ने, जरूरत कोन्या मन्ने। पागल हो गई इसी बात हो या नू बताओ। फिर हमने कड़ा तो लिया, ये बात नहीं, नहीं। आज मैं बात करूं। माँ। अरे तू नू चाणचक क्यूकर आ गया बेटा? चाणचक तो क्या आ गया माँ, तन्ने बुला लिया मैं। मन्ने तो फोन फान ना करया भाई। ना फोन ना करया, जो आपां ने कलाकारी करी ना, वो देख देख के लोगां ने फोन करे मैं तो। क्या की कलाकारी कर दी तन्ने? बहू के क्यों पाछा पड़ रही माँ? ना बेरा गरीब हो से खामा, क्यों जात ले उसकी बेचारी? अरे, बहू के मैं के पाछे पड़ रही हूँ, मैं तो किमे कहंदी ए कोनी उसने। तो मेरे तो बेरे पहुंच गए फिर, दुखी रखा है, काम धंधे की, गरीब से के ले आई, नंगड़ से फलान के वो। अच्छा, तो उसने तेरे धोरे फोन कर दिया है? उसने ना करया, मैं उन्हें छोड़ किसने करया तो बात की बात से, पर नू बता मन्ने, इब के चाहवे, ब्याह लिया, थ्या लिया, सारी बात। हाँ रे बेटा, एक बात बता, कौन माँ कोन चाहवे? जिब तो ले चल, तू नौकरी कोन लाग रहा था, ले आए थे। अक भाई ले, गरीब की बोद माड़े की चाल जाएगी, और गरीब कोई ना होंदा, ये सब फंडबाजी से। तो इब तो तू नौकरी लाग गया, इब तो इसकी माँ ने किमे चाहिए, अपनी खातिर सोचना चाहिए। उसकी माँ की गलती है, पाछे नौकरी लागे तो ब्याह है, अब उसकी गलती है। बेटा, मेरी बात सुन, मन्ने तो भगवान पर भरोसा था, अक मेरा बेटा नौकरी लागेगा। तो भरोसा तो रुका माँ, फिर नौकरी लागे पाछे कर लिया, तू खूब ले लिया दहेज, तन्ने लेना ना है मन्ने तो। तो के पटमेली पड़ गई इब दे देगी, वा छाती पर ले जाएगी के, कोड घर में बैठी, बेच दे उसने। बस, वो बस है की और, वो घरे से ले देगे। तो उसकी एकली जान से, वो किते कोठड़ी किराए में लेके न रह ले, और अपनी बेटी न देवे। बस, भर जाएगा फिर माँ। बेटा, बात भरण की कोन्या, बेटियां ना सब देवे से। वा तो कति भूखी नंगड़ से आछा नौकरी आला, सरकारी आला छोरा त्या गया। तो या बात इब कड़े तै आगी दिमाग में एकदम, या पहले कोनी है अपने? नौकरी लागते किस तरह जाग गए एकदम ये सारे दिमाग के तार। देख बेटा, इब तू गली में किस्से का देख ले, बहू आ रही से, वा कित कितना ले रही से, इसे इसे सोफे, डबल बेड, और तेरी अलमारी, एसी तो ही ले रही तो से। रीस ना होया करे माँ किसी चीज की। क्यों भाई, माँ कोन्या? फिर लेन देन की रीस करेगी लोगों की। सारा काम करे, तेरी सेवा करे, ना कर दिया तो बता मन्ने। अरे किमे सेवा की जरूरत कोन्या मन्ने इब्बा, इब्बा मैं ये सेवा कर दूंगी थारी। अरे रही बात भाई, देख, नीचा देख के चालना पड़े से मन्ने गली में। इतना दाज ले रही सै, सबकै लुगाई न्यू ऊपरां नै मुंह कर कर कै बतलावैं सैं, अर मैं नीची गुद्दी करूं। तन्नै के चाहिए, मैं ले दूंगा, बता के सामान लेणा है? क्यों, तैं क्यों ल्या देगा? उसकी माँ कै के आग लग गई सै? माँ कै पाछै पड़ रही, पद्दे बैठ ले उसकी माँ कै। लाख रुपये तनख्वाह मिलै, मैं ले दूंगा, बता के चाहिए तन्नै? बेटा, अपणे दो आने इकट्ठे करांगे, छोरी ब्याहण जोगी हो रही सै। अर वा तन्नै कड़ै भेज दी तो मैं ब्याह दूंगा। मस्ती में। मैं ब्याह दूंगा छोरी, तन्नै टेंशन कोनी माँ। देख बेटा, अपणा ए घर तै ल्याणा हो ना, तो फेर के फायदा सै बवासा ल्याण का? फेर तो रंडा ए रह ले, अपणा आपा ए लिया सब किमे। दहेज खातर ब्याह कराओगे? और किमे नई रीत तो चलाई कोनी मन्नै या, या तो देश में सै। ना सही है माँ, तेरी सोच ए खराब हो ली। फेर एक बात बताऊं, बहू हो री दुखी तेरे तै, अर वा न्यू कहै मन्नै गैल ले चाल। फेर मैं ले जाऊं गैल, तू नहीं मानै तो देख। अर बेटा, तन्नै ऐसी बुड़ कै काळजे तै बात कह दी, तन्नै थोड़ी सी भी ना सोची अपणी माँ के बारे में। तो कितनी सोचूं माँ के बारे में? कहण लगा, माटी की जौ नहीं टिकण दे, मानै तो तू। ठीक है बेटा, पहलड़ी लुगाई कह्या करती ना, अक बेटे जाम की ना, आज के जमाना में डाकणां तै ही देणे सैं, मन्नै तो डाकण तै ही दे दिया मेरा बेटा। कितनी घटिया सोच सै तेरी। इतने डायलॉग दे देगी माँ, पर तू वो काम नहीं है ना, वो करेगी। के काम करणा सै भाई? तो आराम तै रह ले, उन्हें रहण दे। ठीक सै बेटा, न्यूए जाम्या था, न्यूए बोझ घिस्या। ले जा तू। राम राम चाची। मैं तो मेरी दोराणी धोरै रह लूंगी और के करूंगी। हाँ तो रह लियो फिर प्रिया। बंदड़ी इतनी अच्छी लागै सै, अर माँ बैरण होगी, देख ले जामण आली। क्यों रोला कर रख्या है? के बात होगी, क्यां तै रोवै है? एक बात बताऊं चाची, तमनै बेरा कोनी, बहू का जी ना आई रहा है। न्यू कर ले, न्यू कर ले, दिन में टिकण दे, रात में टिकण देना। मेरी नौकरी लाग गया, मेरा सारा दहेज लूंगी, न्यू लूंगी। उसकी गलती है बहू की? डाबा से नौकरी लाग गया, बता मैं। डाकण की सारी बात तेरै समझ में आगी है, अर माँ इसी भूंडी लागै सै। कोई बात नहीं बेटा। ताई, के कहण लाग रहे हो तम? इतनी शरीफ तो बहू आ रही है, बता। सारा तो काम करै है या बहू। कितनी सुथरी तो बहू आ रही। अर दाऊं हांडदी फिरदी देखी आंगण में किस तरी लागै। अर दुराणी जिठाणी दाऊं राजी राजी काम कर ले बांट के नै। थारै के दिक्कत होगी इब? एक बात बताऊं चाची, मैं तो हो लिया दुखी। अर किसनै समझावां है? भगवान उतर के कह दे तो भी कोनी मानना है, इसा दिमाग सै। अपना सामान बांध ले और चल मेरे गेल्या, शाम नै उल्टे चालांगे, उड़ै रहवांगे शहर में। ठीक सै बेटा, जा, मैं तो मेरी दुराणी धोरै रह लूंगी। ताई, किसी बात करण लाग रही है? आज तू अपणी बहू नै ना टिकण देती, तो काल नै मन्नै भी ना टिकण देगी। म्हारी सासू बहुआं की और बिगड़वाओगी, हम ना राखां। ठीक, अपणे बेटे बहुआं धोरै रह, रह तो राजी राजी, अर नहीं तो बेशक किते रह, हमनै कोनी बेरा, हम भी न्यारे हो जावां, चलो अपणा भी दूसरे घर में। और के ताई, म्हारा वो प्लाट पड़ा है ना, हम तो उड़ै बणा लेंगे दुखी सुखी होकै नै। ये किस धोरै रहेगी माँ? पड़ोसियां कै जाएगी? बेटा, सही कही है, बुरे बखत में कोई किसे का कोनी। अर दौर जिठाणी, काल ताईं या मेरे बिना रह्या ना करती, अर आज बुरा बखत ना माँ, कभी थारै भी बीमारी लाग रही है, जानबूझ के आड़े लगाओ, उनका तो कोई समाधान कोन्या। तू तो डट जा, मैं बात करण लाग रहा हूँ, सरपंच बनना जरूरी है। ठीक सै बेटा, इसकी के दिक्कत है, इसकी ना दिक्कत है कि मैं बोली जाऊँ मना चाहिए। माँ न्यू किस तरह बोलेगी? तै बढ़िया ढाल राख, बढ़िया घर में कमाई होण लाग रही है, सुख शांति तै आराम तै रहवां, इतने तो पैसे आण लाग गए हैं, इतने नया सांग रच दिया, दहेज लिया, न्यू लिया, नंगड़ घरां की। ये भी इस तक कहने का फायदा कोनी माँ, ब्याह हो लिया, थ्या हो लिया, इसकी गलती थोड़ी, ब्याह पास नौकरी लग गया तुम्हें। क्यों बाबू? साल दो हो लिए ब्याह नै, हाँ। ये कौन सा दहेज मांगण की आगी डिमांड तेरी? नौकरी लग गया, 100 लाख रुपया कमावा है, तो ये दिखा है घर भरया होना चाहिए था धन का, बढ़िया होना चाहिए, तो दूसरा ब्याह करना तैयार हो रही है। हाँ, जिब छोरा न्यू कहा करता, मैं अपणे पायां पे खड़ा हो जाऊं, माँ जिब ब्याह कर दी जी, तो इसको और नहीं रखा करदी रोज की। जब बहू दिखती थी। हाँ, बहू ल्या दे बेटा, मेरे तै काम कोनी हो, और सारा काम करया करदे हम। एकली मेरी माँ कोनी, कह रहा कितने की माँ है, जिनकै या फिल्म चढ़ रही है। ब्याह पाछै तो छोरा नौकरी लाग गया ना, भगवान जीण कोनी दे पाछे सासू। और रही बात ताई सुनीता की, इनके घर का नाप दिया था, हमने मुंह पाड़ के कोन्या मांग्या, अक हमने यो दो, वो दो। अरे, करण आली खुद है ना सै, कद सी डिमांड करी थी, बता दे बेटा हमने। तो एक बात बताऊं चाची, कहने की जरूरत ना होती, जिसका ब्याह तो बेचारा कौन ना करता, अपनी छोरी खातर सब करे हैं। भाई, इसका भाई भी कोनी, बाबू भी कोनी, कित्ते दे देगी बेचारी वा? अपनी औकात तै बध के करे सब। फिर बाला समझ जावे। चल, ठा ले सामान अपना। ना बेटा, कित्ते ना जाना तुमने, आड़े रहोगे मेरे धोरै। एकली मर जांगी मैं आड़े तड़प तड़प के थारे बिना, मैं क्यूकर रह लूंगी बेटा? बस आगे तो मैं कोनी करूँ इस तरह की हरकत। मेरी बहू बहुत बढ़िया सै, बस फेर थोड़ा सा लालच आ गया था बेटा। अर लालच क्यों ना आवे, या अड़ोसण पड़ोसण भी तो ना टिकण दे नै। म्हारा छोरा नौकरी लाग रह्या सै, म्हारा बहू नू ल्याई, म्हारा नू ल्याई, मेरे दिमाग में वो बैठ गई थी बेटा, आगे ना हो इसी बात। बस बेटा, बहुत बड़ी गलती कर बैठी थी मैं। हाथ क्यां तै जोड़ै माँ, तू बेइज्जती भी करे है। ना बेटा। ये समझ में आ गया है, बहुत बड़ी बात है। बेटा, थारे बिना तो मेरी खातर अंधेरा हो जाएगा अड़ै। फिर मैं के करूंगी जी के नै? कित्ते कोनी जाणा तमने। एक बात बताऊं, एक तेरा दहेज, ये दौलत, तेरे बंगले, गाड़ी, या बहू है सै, ठीक है, इन्हें संभाल के रख लिया, तेरी सेवा करेगी बुढ़ापा में। ठीक सै बेटा। अरे इन्हें तो नाम ना चलेगी, अर ये सेवा करेंगे, अर कित्ते कोन जावां हम भी, अड़े रहांगे तेरी छाती पे। ठीक सै, इस चिंता ना करिए इस बात की, कोन जा तेरी देवराणी तन्नै छोड़ के। ठीक। ठीक सै।